अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। सीतामढ़ी मेकअप पगले नाचे ओइले आज के रात में छौड़ी रे कैसे धइले बाटे तहरा चोली में गमौरी रे कैसे धइले बाटे तहरा ढोरी में गमौरी रे सटन तनिका भिरी ओ में हाथ से दी खौरी रे कैसे भइले बाटे तहरा जवाना में गमौरी रे कैसे भइले बाटे तहरा ढोरी में गमौरी रे हाइलोजन के लाइट पतो हर लंकता बालौ जर रे सटन तनिका भीड़ी छौड़ी छीट दियो में पाउडर रे ओ हाइलोजन के लाइट पतो हर लंकता बालौ जर रे सटन तनिका भीड़ी छौड़ी छीट दियो में पाउडर रे खरा देखइबे बाँचे न पइबे आज के रात ते छौरी रे कैसे भइले बाटे तहरा दुनु में गमौरी रे कैसे भइले बाटे तहरा ढोरी में गमौरी रे संजय सारा बिके दिहल गाना बजाओ रे हो जाई बाबा लही जा लहंगाना उठाओ रे ओ सौरभ ये सवरिया के दिहल गाना बजाओ रे हो जाई बाबा लही जा लहंगाना उठाओ रे रतन तने सभी गारद भेस तो पतु अपन कचौरी रे कैसे धइले बाटे तहरा चोली में गमौरी रे कैसे धइले बाटे तहरा निचला में गमौरी रे मेकअप कइले नाचे ओइले आज के रात में छौड़ी रे मेकअप कइले नाचे ओइले आज के रात में छौड़ी रे कैसे भइले बाटे तहरा जवाना में गमौरी रे कैसे भइले बाटे तहरा ढोरी में गमौरी रे।